तो ओकर बेटा मोटरसाइकिल पर हाथ छोड़ के चले थे ओकरा होइ छै जे हमरा से नमहर कोई लोगे नहीं छै बाबा आ मनवा खलास करके 14 कोष राज के मालिक हमर राजा छिए ओकर नौकर छिए हिलडा तोरा पता छो 2-4 गो खून क्या देवे तो ओहना रास्ता साफ कर दे के लिए स्टैंड में देना धरती पर बजाए छूट गेलै तारी के भैया छूट गेलै तारी के भैया गोसा से के लिया महुरा गेलै भैया गोसा से के लिया महुरा मनमा खलास तारी के धरती पर बजाय दिल के फूट गए तारी सारा तेल हराए गुस्सा से तेल नहीं छिगले कर दोनों हाथ से मनमा खलास के पकड़ हाथों सामान रे एक पैसा दे के चुकैबो तब तोरा घर से नहीं जाए आगे वो हमें
भैया तेलीन मनवा खवास में झगड़ा फंस सबटा तेल तेलीन के मनवा खवास हरा गलत भरे दिल तेलीन मनवा में झगड़ा हो विषय सता